और हम एक सवाल ही जगन लेवीला कि प्रफुल्ल कुमार राय कर संगे जगतमणि महतो कर बहुत चर्चा आवेला, जे कि बहुत आदमी नहीं जाने है ना। जी। लेकिन जगतमणि महतो का सुनील हमने नहीं देख रही। उनकर योगदान भले साहित्यिक रूप से नहीं रहे, लेकिन एक तो आर्थिक रूप से और जे सभा सम्मेलन के ऑर्गेनाइज करे में जे जगतमणि महतो जे चुटिया कर निवासी रहे, उनकर जे योगदान है उनके थोड़ा सा बताए कर आपने। बाबू, हम अपने मन के एक बात बताए चाहिए, जानकारी दे चाहिए। प्रफुल्ल कुमार राय कर ये भी मंच लागत रहे, उकर में जगतमणि महतो आर्थिक मदद करत रहे। जगतमणि महतो वो जे नाग अथी टाटी सिलवे में लोहा कारखाना है ना, उषा मार्टिन, वहाँ अकाउंट अफसर रहे। हाँ, हालांकि धोती कुर्ता ही पिंधत रहे, फुल पैंट कोट नहीं पिंधत रहे, लेकिन वो वहाँ अकाउंट अफसर रहे, इसलिए ओकर बहुत योगदान। एक बात सुन ही, गांधी जी का सभा जहाँ होता था वहाँ का खर्चा भी यार नेहरू जी करता था। ये कहा हुआ सुने हैं। हाँ, हम लोग तो दुनिया में पैदा नहीं हुए थे, हाँ, हाँ। लेकिन बात तो रह जाता है। बात तो रहेला, हाँ। हाँ, ऐसा उसी तरह से प्रफुल्ल कुमार राय का जो सभा होता था उसमें जगतमणि महतो वो बियर खर्चा पानी बियर करते रहे। जगतमणि महतो कर अपन घर चुटिया, उनकर बाबू कर पिताजी का नाम शंकर महतो। जगतमणि महतो और प्रफुल्ल कुमार राय इस राज के लिए, इस भाषा के लिए सर्वस्व मिटा दिए। हम बड़े बड़े महफिल में इस बात को बोलते हैं। प्रफुल्ल कुमार राय और जगतमणि महतो, एक दधीची ऋषि था, एक दधीची मुनि था इस भाषा और राज का नींव में। क्यों, कैसे ये बात हम बोलीला, जब राक्षस और देवता मन कर युद्ध हो रहे उस समय तो हथियार कर कम रहे, विज्ञान कर युग तो नहीं रहे। हाँ हाँ दधीची ऋषि अपन शरीर के भस्म करके हार से हथियार बनाव कही रहे है नहीं। ठीक उसी तरह से नागपुरी के मन आगे ले ये लोग गए। आगे क्या है थी जगतमणि महतो, प्रफुल्ल कुमार राय, जोगेंद्र तिवारी, नईमुद्दीन मिर्दाहा, बीरू राजा, सीली राजा, मधु मंसूरी, बीपी केसरी, बीपी केसरी, मुकुंद बाबर नायक। खान, मुकुंद नायक 1976 में आया है, तय बनाए।